अउ मैं ह बेंजो वादक हूँ। मोर मइके हरे राजनांदगांव हल्दी। 6 साल हो गए सोशल मीडिया में काम करत, हाँ। 6 साल। कलाकारी तो हमर पूर्वज के देन हे, दादाजी ह हारमोनियम बजात रहिसे, शायद वही रेती गिट्टी खपटे वाला काम ही करत रहतेन अभी तक ऐसे। बस इसने मतलब खोजत रहेन लड़की ढूंढने करके, तो एक भैया रहिसे धनोरा में जो मौसा ससुर बन गए। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया वीडियो में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, अभी हमन जवैया हाबन खोरपा, जिहां ना संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के जो है बेंजो मास्टर वासु पटेल भैया के घर हमन जावत हाबन। तो चलो संगवारी हो, चलथन। तो फाइनली संगवारी हो, मोर गांव से लगभग 50 से 60 किलोमीटर बचे हुए हाबे। तो चलो चलथन संगवारी हो वासु पटेल भैया के घर। तो फाइनली संगवारी हो, अभी मैं पहुंच चुके हाबो सोनपुर में। आप मन मेंशन देख सकथो, और यहाँ से लगभग संगवारी हो 2 से 3 किलोमीटर बचे हुए हाबे। तो चलो चलथन खोरपा। संगवारी हो, अभी हम पहुंच चुके हाबन खोरपा में। अब हमला ये पता करना है कि वासु पटेल भैया के घर केदे पास में हाबे। तो चलो संगवारी हो, चलथन वासु पटेल भैया के घर। भैया, ये वासु पटेल के घर केदे कर हे? वासु पटेल। हाँ, धन्यवाद भैया। हाँ, धन्यवाद भैया। ये वासु पटेल के घर केदे कर हे? हाँ, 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 हाँ। धन्यवाद बाबा। ए साइड। धन्यवाद बाबा। फाइनली संगवारी हो, ये सामने में जो घर दिखाई देवत हाबे, ये हरे वासु पटेल भैया के घर। तो चलो संगवारी हो, घर के अंदर में एंट्री करथन। फाइनली संगवारी हो, अभी वासु पटेल भैया के जो है स्टूडियो में हमन आ चुके हावन। कुछ इस प्रकार से संगवारी हो भैया के घर हावे, आप मन देख सकथो। संगवारी हो, चलथन भैया के जो है स्टूडियो में हमन एंटर करथन। और यहाँ पास संगवारी हो तीन ठो जो है प्ले बटन माढ़े हुए हावे, और एक हावे वासु पटेल के नाम से, और एक हावे वैशाली सीजी व्लॉग के नाम से हावे संगवारी हो। कुछ इस प्रकार से जो है भैया के जो है स्टूडियो हावे। तो अभी हमारे साथ में हावे वासु पटेल भैया। तो भैया, सबले पहला मोर गांव बोरसी के तरफ से और सोशल मीडिया के तरफ से आप मन के स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद भैया, हमन ला अपन चैनल में लाए बर। भैया, आप मन के छोटे से परिचय दे देते हो। मोर नाम वासु पटेल है, हमर गांव है ग्राम खोरपा, अभनपुर ब्लॉक में आथे, जिला पड़थे रायपुर, अउ मैं ह बेंजो वादक हूँ। और अपन छोटे से परिचय। मोर नाम वैशाली पटेल है संगवारी हो। और आप मन के मइके कौन गांव है दीदी? मोर मइके हरे राजनांदगांव हल्दी। और मम्मी पापा मन का काम करथे और नाम जानना चाहबो? मोर माता जी के नाम है श्रीमती ललिता बाई पटेल, पिताजी के नाम है श्रीमान कामदेव पटेल, और किसानी करथन, बाड़ी वाला किसानी, बकरी बाड़ी। और सोशल मीडिया में आप मन ह कतेक साल से जो है काम करत हो? 6 साल हो गए सोशल मीडिया में काम करत, हाँ। 6 साल। और आप मन के बचपन किस प्रकार से बीतिस, ओला बताते? बचपन तो भैया सब के इसने बीतथे तो इसने बीते है, खेलो कूदो, स्कूल जाओ, आओ, खाओ पियो, ऐश करो वाला है ना। हाँ भैया, और आप मन ला यूट्यूब के बारे में पता कैसे चलिस कि सोशल मीडिया में ये सब चीज होथे से करके? यूट्यूब के बारे में एक यूट्यूबर रहिसे बीकॉम यूट्यूबर करके, अभी वो यूट्यूब में वीडियो नहीं बनाए, बीकॉम यूट्यूबर के वीडियो देखे रहों, फर्स्ट पेमेंट वाला। तब पेमेंट आए करके बताइस, वो आदमी ऊपर भरोसा करके मैं भी यूट्यूब चैनल चालू करे रहे। और ये कलाकारी के बारे में आप मन कुछ बताते? कलाकारी तो हमर पूर्वज के देन हे, दादाजी ह हारमोनियम बजात रहिसे, तो दादाजी ल बजात मैं नहीं देखे हूँ, लेकिन जो मतलब आ जाथे ना जनरेशन वाला, वैसने आ गे, तो फिर हमन भी सीख गेन ओकरे कृपा से। अच्छा, आप मन ला लगथे कि यूट्यूब नहीं रहतिस त ये मुकाम में आप मन पहुंच जाते? नहीं, नहीं, बहुत मुश्किल है। यूट्यूब के वजह से ही ये मुकाम हासिल कर पाए हैं। यूट्यूब नहीं रहतिस त शायद वही रेती गिट्टी खपटे वाला काम ही करत रहतेन अभी तक ऐसे। तो संगवारी हो, अभी हमर साथ में हावे भाभी। तो भाभी जी, आप मन ह सब सन गोठ बात करथो, तो आप मन ला कैसे लगथे? बहुत अच्छा लगथे भैया, बहुत मस्त लगथे। यूट्यूब के माध्यम से मतलब हमन ला बहुत झन के पहचान मिलिस हे, है ना, तो अच्छा लगथे सब कोई से मिले के बाद भी। भैया, हमन अपन के वीडियो देखे हावन, ये भाभी जी से मुलाकात आप मन के कैसे होइस? बस इसने मतलब खोजत रहेन लड़की ढूंढना है करके, तो एक भैया रहिसे धनोरा में जो मौसा ससुर बन गे, ओला बोले रहेंव मैं, ओकर से पहचान रहिस त शादी करना है, लड़की देखना है कहिके, तो उही बताय रहिसे इहाँ हवय लड़की करके, ओकरे माध्यम से होय रहिसे। और हमर दर्शक मन ला कुछ बोलना चाहत हे? बस भैया ला सपोर्ट करो, है ना, एक दूसरा ला सपोर्ट करो, आगे बढ़ाओ, अतने निवेदन है आप मन से। और भैया बहुत दूर से चल के हमर गांव आए इंटरव्यू लेके खातिर, तो भैया ला बहुत बहुत धन्यवाद करथन। भैया के चैनल ला सब्सक्राइब करो और आगे बढ़ाओ भैया ला भी। तो भैया, आप मन गाना वगैरह घलोक गाथो, ऐसे करके सुने रहे हो? गाना गाओं नहीं भैया, रिकॉर्डिंग करथन। ये हा रिकॉर्डिंग स्टूडियो एक प्रकार के। अभी रिकॉर्डिंग के काम बंद कर देन, अभी बेंजो बनाथन खुद के, है ना, बेंजो मैन्युफैक्चरिंग के काम करथन। तो स्टूडियो वाला वर्क ला थोड़ा बंद कर दे हन। बेंजो बजाथों, कीबोर्ड बजाथों, बेंजो अब बनाए के चालू कर दे हन। गाना गाओं नहीं, गाना गवाथन दूसरा मन ला स्टूडियो में। हाँ। तो संगवारी हो, आज के वीडियो ला बस यहीं एंड करथन। अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहू। ऐसने एक नया कलाकार के साथ एक बार और मिलथन।